अभी तक तो हमनी के चोरी किस्म किस्म के सुनत रहने हजार, लेकिन अब लोग के देवतो पितर से मैंने डर उठी गई कि मैंने बड़का मैंने चोर नहीं खे न सिखिए चोर रहला सिखिया नहीं खे जी, पुराने चोर बा। पुरान चोर बा के बड़ा लंबा इतिहास बा, 3 बार जेल जा चुकल बा। अच्छा हाँ, एक इतिहास बहुत लंबा बा। कैमरा लागल बा। अच्छा, जबकि मंदिर में कैमरा 8 गो लागल बा कि मंदिर के बगल से भी गुजरब तो कैमरा के कैद में बाड़। माने पकड़ चोर ना रहला ना, पकड़ रही तब तो मान ली कि कुछ और तरीका अपनौले रहे। आई हमनी के रतिये एगो खबर लागल हमनी के दियारा इलाका में, ई का मामला हो गइल, का हो गइल रहला जी? मामला हो गइल बा कि हमनी गाँव सती स्थान सती माई के मंदिर में। कौना गाँव है? राजपुर। अच्छा, जो मंदिर में सती माई में समर बाबा में सब देवता लोग में आँख लागल बा। वही में कल 4 बजे शाम में हम गईनी मंदिर पर, तो नज़र पड़ल सती माई पर तो आँख ना रहे तो आसपास के लोग से कहाइल तनी मनी में मैं गाँव जुटी गई। तो मंदिर पर कैमरा लागल बा सती माई के। ओकरा बाद में कैमरा खोलाइल देखल गईल तो साफ स्पष्ट लौकता कि जौन चोर बा तौन सती माई में ढुकता, गोड़ लगता, आँख निकालता, तो सब कैमरा में देखल गईल। ओकरा बाद आस पास के लोग कुल लड़का जुटले एने से ओने फोटो देखावल गईल कि के ह। तो अच्छा ये बताइए, खाली हनी आ जाई, एक खाली औरू सती माई के आँख चोरी भई रहनु जी? जी 1 साल पहले। अच्छा। 1 साल पहले चोरी भई रहे तो वो वीडियो रवा देखौल ही रही। ओकरा बाद ये CCTV कैमरा लागल मंदिर में। अच्छा। फेन आँख पुनः लागल और वो आँख के फेन काल ही चोरी हो गई। तो चोर सुनन है कि पकड़ाइयो गई? जी तो सब पता लगावल गई तो पता लागल कि बरिया काला नाग करना होगा का हो। ओकरा बाद हमनी के या बहरनपुर थाना के खबर कैनी जा, सूचना देनी जा, थाना गईल ओकरा के अरेस्ट कैलस। अरेस्ट क के अब रात भर में प्रशासन अपना द्वारा अब सामान के बरामदी भइल। आँख मिल गई। हाँ, आँख कहाँ मिलल आँख जी? आँख ले जाके बेलवनिया सोनार के वही जगह जाके आँख पकड़ाइल है। बेलवनिया के। अच्छा, ओकरा बाद हमनी के बुलावल गईल है, अब सब देखावल गईल है, आँखी लौकल है, तुर तार देले बा, चलान होता। तो ई बताई हमरा के कि ई जौन चोर रहला ई गांव के बीचों बीच सती माई बड़ी आई, माने ओने से आके माने कैसे माने अकेले रहला कि और ओकरा संगे लोग रहला? ना ई तो अभी तो बतावत है कि हम अकेले रहनी है। अच्छा, और मान ली कि प्रशासन एक से पूछताछ में अभी लागल भी यार। अब का बताई, अभी तो बतावत है कि हम अकेले रहनी है। अच्छा, अकेले रहनी है या थी बतावत है कि कौन लौकतो बा वो हमें कि कुछ ले बा जौन से आँख निकालता। अच्छा, कुछ हथियार ले ले बा जौन से आँख तो उमें लगावल न बा मंदिर में मूर्ति में, तो कुछ से निकल ले बा। अभी तक तो हमनी के चोरी किस्म किस्म के सुनत रहने हजार, लेकिन अब लोग के देवतो पितर से मैंने डर उठी गई कि मैंने बताई जे दिनों दोपहर मैंने कौ बजे के करीब की घटना है? 3 बजे 4 बजे हमनी के देखले बनी कि आँख नहीं के। अच्छा, मंदिर धोआए के बेरा पर माने दिनों माने बीच माने मध्य दोपहरिया में 3 बजे के समय में मान ली कि मंदिर खाली बा, वो घड़ी के हुबा ना वही घड़ी पहुँचल बा। एकरा जानकारी नहीं है कि कैमरा लागल बा। अच्छा, जबकि मंदिर में कैमरा 8 गो लागल बा कि मंदिर के बगल से भी गुजरब तो कैमरा के कैद में बाड़। माने पकड़ चोर ना रहला? ना, पकड़ रही तब तो मान ली कि कुछ और तरीका अपनौले रही। जी आई है का कहतनी कैसन चोर रहल जी? खाली दूधू हाली मैंने बकियो हाली मैंने अति हो गई तब की तो खैर हो गई हैं। बार माफे होला। आह लगावल गई, सूचना मिलल कि बहुत बरियार चोर बा। अच्छा, पूरा गांव तबाह बा, कोनो मंदिर में छोड़ले नहीं खे जानत। हाँ, पूरा मंदिर में कुल काट ले। कहाँ चोर धराइल है? बरजा घर से ही, अपना घर ही धराइल है। घर ही उनकर भाई पकड़ाइल। अच्छा, और पकड़ के दिहल गईल यहाँ के थाना प्रभारी के। यहाँ के अपन बहुत कड़ा एक्शन बहुत धन्यवाद दिहल जाई प्रशासन के। 24 घंटा के अंदर
सब गिरोह पकड़ा गई। अच्छा 24 लेबे घंटा का वाला 12 घंटा काम बा। 12 घंटा में पकड़ा गई। केस के उद्भेदन हो गई। तो ई ले जाके कहत लोग यहाँ के जे बेलवनिया कहू के बेलवनिया एगो सोनार की हैं, भीम सोनार की हैं। अच्छा तो उनका पर कुछ ना कार्रवाई भइला। जरूर जरूर होई। वो तो प्रशासन द्वारा न हुई। माने आँख बरामद हो आँख गई। बरामद हो गई। तो ई गांव के बीचों बीच जो मंदिर बा सीसीटीवी कैमरा लागल बा आ तबो चोर बार बार माने उड़ा लेते रहे सो, तो कहाँ कमी रहती है माने? तब कमी अब का कहे सीसीटीवी कैमरा लगावले बा। चोर के का कह अजी? चोर मान ली कि अब पहुँच के अब वो घरी मंदिर खाली बा और उ मान ली कि देखता भर में लेके लौकतो जात लौक गई रही थे तो आँख लेके थोड़े निकल गई रही थे। तबो माने तो द्वार पर प्रशासन जाके धैलो से कि रो सब गई रही। हम प्रशासन के साथ में हम नियोग हाँ। गई रही जा जाके सूचना लेनी जा, सूचना लेके पहुंच गई रहनी जा। और पहचान जाके करी हमनी के 20-25-50 लइका अच्छा घेराबंदी कैनी जा। माने 40-50 आदमी गई हाँ। रहनी जबा। हाँ अब घेराबंदी कऽ के प्रशासन के खबर दियाइल तो यहाँ के फौरन पहुँचनी हो जा। हाँ पहुँच के एक्शन लेनी हुआ कि पकड़ के लेनी तो सब बतैल सब पकड़ल सब। तो अब बड़ा बाबू का कहते रहे? बड़ा बाबू अब चलान करत हनी। बड़ा बाबू में हमनी का ओर से बहुत बहुत यहाँ के बधाई बा जौन कि 12 घंटा का 10 घंटा में पूरा चोर बरामद, सामान बरामद, सब बरामद हो गई। ठीक नो हमनी को सूचना देनी जब एकदम त्वरित कार्रवाई करते हुए सब हो सब हो गई। हाँ। तो आखिर वो सबके मिलल है कि अभी ना अभी प्रोसेस बा अब कैसे अब बड़ा बाबू बतौनी है कि आप लोग को समय लगेगा, ये कोर्ट से आँख निर्गत होगा। अच्छा कोर्ट से मिली। हाँ देख ली मामला निकल के आइल बा बहोरनपुर थाना के गांव राजपुर से। बताई जे हमनी के गांव राजपुर में सती महारानी के एगो मंदिर बा, बहुत पुरान मंदिर है। लोग कहेला जो गांव के लोग के आस्था बा सती महारानी में।